अभय महाराज परोटीकर खूब सुंदर असो गायन किदो। वा, वा, वा। जीवनेरो हित। शाबास। मणक्यार जीवनेर मयान कु आगणू। हा, कु रेणू। वोन जत्रा जत्रा समजच वत्रा वत्रा तमार समोर मांडन दिटो। वा, वा। तम बडे प्रेमेती आवडीती सांभळन लिदे। शाबास। ओच प्रकारेती। हा, वा। मन जे घडच। हा। तमार सेवा जत्री करतू आवच। अरे वा। ओ प्रकारेती मै तमार सेवा करेवाळो छू। हवा। बेठे हुए माता पितान वंदन करतानी। शाबास। लगेच कार्यक्रम सुरुवात करू छू। अरे वा, वा, वा। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। शब्द कियो आपणो अभय महाराज। वा। देव पाहावयासी गेलो। माझा मीच देव झालो। माझाच मी देव झालो। शाबास। मनक्या सरीको मनक्या छ न देव कुबण जाच भा। हव। कतरा सुंदर अभंगेर माईन भजन किदो। हा। की मनक्यारो देव बण जाच। हव। पण बणच केती? देख। मनक्या तो आपण सेच छा। हव। एर माईती कैक देव वेगेच लार। वेगे, वेगे। आणि कैक देव आंग वेवाळ छ। वेवाळ छ। पण देव होच केती? हा। या मुद्दे पर हमारो अभय महाराज सुंदर असो भजन किदो। शाबास। आणि मनेन जे घडच, हा, जको तमार समोर प्रस्ताव मांडाळो छू। अरे वा। देव भा, देव बणचच केती? हा। देव बणे सारू काई करणू लागच? अरे वा। कारण एक भजन छ। हा। जेर कन न्याय, जेर कन नीती, जेर कन न्याय। वा, वा। जेर कन नीती, बचवता वसारे भगवान, मुंडेती जरा मीठो बोल। बोल, बोल। मीठो बोला तारा रे भव पार, प्रभुरो नाम। जेरे कन न्याय, जेरे कन नीती, जेरे कन, जेरे कन नीती। बचवता नांदा रे भगवान, मुंडेती जरा मीठो बोल। मीठो बोला जावा रे भव पार, प्रभुरो नाम। जेरे कन न्याय, जेरे कन नीती, जेरे कन, जेरे कन नीती। बचवता नांदा रे भगवान, मुंडेती जरा मीठो बोला। मीठो बोला जावा रे भव पार, प्रभुरो नाम। भगवान बण केती भा? वा। फारी सुंदर भजन आयच। शाबास। आणि तमामने सेन कळाय सरीको भजन छ। अरे वा, वा, वा। मनक्या तो जन्मेन 9 महिना 9 दन याडीर पेटेम रेन से जायचा। हा। आणि सेज मरे सारू आयचा। अरे वा। भजन काई केरो छ? हा। से जन्मेन आयचा आणि सेज मरेवाळ छा। मरेवाळ छा। पण वोर माईती देव कु हेर छ? हा। ऊ देखेर छ। हा। हा। मनक्यार जीवनेर माई मरेवाळ तो सेज छा। हवनी, हवनी। जन्मेवाळ तो सेज छ। सेज छा। पण ई देव कु होच, देव कु? जेरे कन न्याय, जेरे कन नीती, जेरे कन न्याय, जेरे कन नीती। बचवता नांदा रे भगवान, मुंडेती जरा मीठो बोल। मीठो बोला जावा रे भव पार, प्रभुरो नाम। नरधाय। माऊली नामदेवराय केवच। हा। म कोनी केवाळ मार खिसे माईती काढता। शाबास। की देव कु होच बा मनक्या। अरे वा, वा, वा। विटाळाचा देह विटाळी जन्मला आणि शुद्ध कैसे झाले सांगा मज। सांग मज रे। ई चाली म आपण। हा। याडीर पेटेम हेते जना विटाळेम छा। अरे वा। भार निकळे जना विटाळेम छा। विटाळेम छा। जन्मता विटाळ छ। हा बा। मरताई विटाळ छ। विटाळ छ। पण येरमाई निर्मळ ज्योती एक छ। शाबास। પછી निर्मळ कना फेर छ? हाव। हमार गत काई हेरी छ। हा। एक धनगर भजन सांभळेन आयो, कीर्तन सांभळेन। शाबास। धनगर। सार रात कीर्तन सांभळो। हा, रुद्र भारत राठोड येर सामुती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। एक धनगर जको हा। अचानक भजन सांभळेन आवगो। आवगो, आवगो। सारी रात जागो। हा। बळीराम सकाराम राठोड, इनु सामुती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। सार रात जागो, परबाती मिंडी छोडन लेगो। शाबास। मिंडी छोडन लेगो। हा। धनगरेन लागी नींद। हा। आणि मिंडी चलेगी। चलेगी। मिंडी चलेगी जना धनगर काही वेळान उठो। अरे वा। हमार गत केरो छू म, हमार गत। हा। हम देव का कोनी बणरे जको। अरे वा, वा, वा। देव हमळेन का कोनी कळरो जको गत केरो छू। हा। मिंडी निकळगी। हा, हा। आणि धनगर निंदे माईती उठतानी एक मोठा हाकाळरो तो। शाबास। वरकन ग्यो। हा। बाबा, मारी मिंडी दकाई काई के लागो तोन। दिसाईच काई के लागो। ऊर बेरो। हा। कुणसो? मोट चलायवाळो। मोट चलायवाळो बेरो रे। अरे वा, वा, वा। ओन केरो। हा। बाबा, मारी मिंडी दकाई काई तोन। हवा, हवा। जना ऊ जको बळदेन मोठ हाकाळेन दलकारो। हा। दलकारो जना येन काई वाटो की मारी मिंडी एवढी चलेगी। एवढी गीच काई को के लागो। अब वर वो हात हलाय अजून निकळो ही। हा। निकळो तो मिंडी लाभी। लाभी। पण एक मिंडी जको एक जाळार माई गुतान एक टांग तुट मेली। शाबास। वो टांग तुटाटी मिंडी हातेम लेलदो। हा। से मिंडी दबान ले आव। लायो, लायो। आणि ऊ काई केरो मोटेवाळेन, हा। तू मारी मिंडी सापडन दिनो के लागो। हव, हव। तू मारी मिंडी केवढी गे जको खून कियो। हव। हाई मिंडी तोन दान दूचू के लागो। तोन दान दे दूचू के लागो। कुण केरो? धनगर। धनगर। जना ऊ काई केरो, आंगेती बेरो र नी ऊ। हव। ऊ काई केरो? शाबास। इमानदारीती के लागो, तार मिंडीर म टांग तोडेन छेनी के लागो। भाटाई मारो कोनी, टांग तोडोई कोनी के लागो। म भाटाई मारेन छेनी, तार मिंडीन मारेन बी छेनी, शाबास। अन तार मिंडीर म टांग बी तोडेन छेनी। कोनी र भा के लागो, हव। तू मिंडी धुंड दिनो जेती तोन म दान देरो दान के लागो। इमानदारीती म मर जाई के लागो। हा। कुणसे देवेर सोगन घाल के लागो, म मिंडीरी टांग तोडेन छेनी। छेनी, छेनी के लागो। दोईरो झगडो चालरो। अरे वा। अतराम पोलीस एक गाडी लेन चलावो, नव गाडी रे। हा। पोलीस के लागो, अरे, का लढरे छो के लागो तम? शाबास। जना ई धनगर के लागो। हा। मार मिंडी सापड दिनो के लागो, जना एन मिंडी म दान देरो छू के लागो। हा बा। पोलीस बी बेरो। हा। मिंडी म दान देरो छू के लागो। अरे वा, वा, वा। आणि ऊ केरो छू के लागो, म तोडो कोनी करन। हवनी। पोलीस के लागो, बेटा बुट्टेती मारियूं के लागो। उदे। म नव गाडी वटान लाय छू के लागो, अन तू केरो छू के लागो, मार गाडी चोरीर छ करन। शाबास। तिन्हीरो झगडो लागो। लागो, लागो। त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भरमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। व्यर्थ। व्यर्थ जारे तिन्ही बी। हा। अब तिन्ही हेन सांगवी तांडेम आवगे। अरे वा, वा। किंवा रामपूर तांडेम आवगे। आवगे। अब वत एक नायक जको दी बाई कर मेलतो। शाबास रे। दी बाई कर मेलो, दोई नायकेर धाकेती दोई धाजगी ती। हा, मारन दबा मेलो। दबा मेलो दोईन। हा, कुट काट। पण ये तिन्ही हेन वत गे। हा, नाही, चला, चला। नायक नसाबखोरी करीन गे वत। अरे बाबा। नायकेकन गे जना नायकेन के लाग, बाबा, मारी मिंडी धुंड दिनो करन, हा। येन म दान देरो छू के लागो, ई केरो छू के लागो, म लूनी करन। लूनी केरो छू के लागो। पोलीस के लागो, इमानदारीती के लागो, म पोलीस वर्दीम छू के लागो। हा। म गाडी शोरूमे माईती नव पाडन लाय छू, ये दोई हेन केरे छ के लागो, चोरीर छ करन। चोरीर छ करन ताणी। तू न्याय कर द के लागो हमारो। जना ऊई बेरो र। हा। ऊ काई केरो? हा। बेटाव के लागो, म तांडेरो नायक छू। शाबास। मारी दोई तांडेरी धासी दुसी म कनाई मर जाई पण घरेम कोनी लावाळो। घरेम कोनी लावाळो के लागो। हमार गत येरी छ। अरे वा, वा। मृग नाभी कस्तूरी बसे, मृग भटकत जंगल जाय। जाय रे। सबके हृदय में राम वसे पर समझे ना कोय। अरे वा, हम कत्तीज री धाटे। हा वा। तो हमार ढाकडान तीनच पान। तीनच पान छ। हमळेन भगवान कळ्याळो छेनी। छेनी, छेनी। कारण तो भजन काई केरो छ? हा, हा। जेरे कन न्याय, जेरे कन नीती, जेरे कन न्याय, जेरे कन नीती। पाच वत नांदा रे भगवान, मुंडेती जर शरीरेरे माई आताणी पडो खडो। वा, वा। भगवान नांदेडी तारे कनानी रे, जेरे कना। हा जेरे कनानी ती। पच वोत नांदा रे भगवान, मुंडेती जरा मीठो बोल। मीठो बोला जावा रे भवपार, प्रभुरो नाम। न्याय। वा। आणि नीती। शाबास। मर्यादा। हा। आणि चारित्र्य। वा, वा, वा। ये यम छ। हा। केमा? यम। ई 3.5 हातेरो टांडो छ। अरे वा, वा। ये टांडेर माई न्याय, नीती। हा। मान, मर्यादो। शाबास। नातो तगातो। हा? नातो तगातो यमच छ नी महाराज। यमच छ। हावनी। हमारो अभय महाराज पूर्ण घरेरी स्टोरी कियो। शाबास। जन्मो जनाती स्टोरी कियो। हा। बारके हातो जोन आता हो। वा। तिन्ही बहीण, तिन्ही भेने लिदे। हावनी। परिचय। वा रे वा। कसो सुंदर असो परिचय दिनो। वा, वा, वा। मारी बाई मनक्या एक दाड काई केला, मार घरेर दशेक स्टोरी छ। हा। छोड दे, छोड दे के लागो, बुढो होगो, भजन छोड दे के। छोड दे, छोड दे के लागो, चाले जारो कोनी के लागो आप। दी छी चार सर्विसेन लागे के लागो, छोड दे, एकल्यानच केरी, केनी कोनी की। अब खाऊ कर के ला घर बेसन। ना मरेन कियो, म भजन कना छोड़ियो मको? कना? जना मार दात पड जाय। जना। जना छोड दूच मको भजन। वा रे वा वा। जना वो एकलीच वाते करी। हा। या एर काई दात डबल पडे नी के लागो। हा। अन ई काई भजन छोडे नी। छोडे नी के लागो। यान निंदेम सोय दू के लागो, भजनेती आय दू। आय दू। निंदेम सोय दू। सोय दू। अन खोडी वाटेर सोटाती एकच मेल दू के लागो। एकच मेल दून पुरे पाडा को के लागो। पाडच। अब पाडच। कारण का पाडच? आपणे कन न्याय छेनी। वा रे वा। आपणे कन नीती छेनी। नीती छेनी। आपणे कन चारित्र्य छेनी। हा। आपणे कन मर्यादा छेनी। छेनी, छेनी। बस आपणेन भगवान कत लाव्याळो। कत लावेनी। अरे, देव पावायासी गेलो आणि माझाच मी देव झालो। शाबास। तुकाराम महाराजेन स्वतः देव का हियो? वा, वा, वा। ओरकन न्याय कुणस रे, ओरकन नीती कुणस रे, हा। ओरकन मर्यादो काई रे, वा रे, ओरकन चारित्र्य काई रे, शाबास। ओरकन माई संस्कृती कुणस रे। कुणस रे। सामान्य वात छ काई? हा। तो ओर सारू भजन है केरो छ। वा, वा। जेरे कन न्याय, जेरे कन नीती। जेरे कन न्याय। हा, जेरे कन नीती। पच वोत नांदा रे भगवान, मुंडेती जरा मीठो बोल। मीठो बोला तारा रे भवपार, प्रभुरो नाम। निवरती प्रवती दोई भेने रे ना। दोई भेनेरो कन जमेना। दोई भेने माई मालक एक नी रे। जेरे कन न्याय। जेरे कन नीती, जेरे कन न्याय। हा, जेरे कन नीती। पच वोत नांदा रे भगवान, मुंडेती जरा मीठो बोला। मीठो बोला जावा रे भवपार, प्रभुरो नाम। हो। दशको होटो जाऊं आप। वाह। हमारो भाई महाराज कियो जू। शाबास। दोई भेने सकी। हा। तीनी बहीण, तीन भेन। वा रे वा। ये शरीरेर माई, एक तांडेर माई, हा। मन्नू राजा नामेरो एक डोकरा रो। शाबास। आणि वो निवृत्ती आणि प्रवृत्ती दोई, हा। सक्की भेने र। वा, वा, वा। आणि वो मन्नू राजान दे मेलते। हवा। अंगाडी निवृत्ती। हा। आणि पच प्रवृत्ती। वा, वा। सक्की भेनेरो जमो कोनी। शाबास। करन तो देव कोनी हेरे आपण। हा, वत तो चुकरेचा आपण। मुद्दो काई छ भजनेरो। हा, हा। हम देव केती का कोनी हेरे भा? शाबास। एर माई दी राणी छ। हा। एर माई एक सरपंच को, नायक को, काई को, ये नगरीरो राजा मन छ। हा। अन मनेन दी बाई छ। शाबास। मन जर आकळागो, हा। तो पूर्ण पाप बळ जावच। बळच, बळच। अन मन जर ना आकळायो, हा। पूर्ण पाप एर माई भरावच। अरे वा, वा, वा। कारण तो मनेन, हा। दी बाई र। शाबास। निवृत्ती, हा। आणि प्रवृत्ती। अरे वा। कारण एक छोटोसो भजन छ, म जुन्या काळेम ले मेलो छु भजन। हा, कारण केरी, हा, कारण केरी, सेन केरी निवृत्ती। हा कारण केरी। संजू, जमेती सांभळन लो। हा कारण केरी, सेन केरी निवडती, जेन रूपेन लायन लागो भाव भगती, जेन रूपेन लायन लागो भाव भगती। जेन रूपेन लायन लागो भाव भगती। वा, वा, वा। हा कारण केरी, हा कारण केरी, सेन केरी निवडती, जेन रूपेन लायन लागो भाव भगती, जेन रूपेन लायन लागो भाव भगती। हो, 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 हो। अब आपणेन देवच करन दकाळेर छ। वा। देव पाहावयासी गेलो आणि माझाच मी देव झालो। अरे वा, वा, वा। हमारो बाबूराव राठोड साहेब कियो, मुकाबला येन कच कलाव। हा। नी तो लोक मुकाबला कु करे, तम देखरे तो नी यूट्यूब रुपया। हमारो न्यानू सावळी वाळो। अरे वा, वा। आणि प्रकाश हुलगिरा वाळो। अरे वा। बेटा, तू 3 पावशेरी पीदो। हवा। बेटा, तू तार मुंडे में झागे चुरी जको म लुयो। म लुयो। ऊ केरो, बेटा, तू तो देसी खपकाई छी। हवा। ये मुकाबला। हा। ऊ वन भांडणू आणि ई एन भांडणू। शाबास। पण ई मुकाबलो, हवा। ई मुकाबला। हा। करन देखो रे, करन देखो। अरे वा। करन तो भजन केरो छ। हा, हा। हा कारण केरी, हा कारण केरी, सेन केरी निवडती, जेन रूपेन लायन लागो भाव भगती, जेन रूपेन लायन लागो भाव भगती। हो। नरदेह किली तम देखो सो दन। निवृत्ती प्रवृत्ती दोई भेन रेन। वा, वा। एकेमेकेरो जमेनी। आहा। एकेमेकेरो जमेनी, वो जमेनी बुडकाती। जेन रूपेन लायन लागो भाव भगती। जेन रूपेन लायन लागो भाव भगती। हो। नरदेह किली तम। देखो, देखो, माई जान देखो। नरदेह किली तम देखो सो दन। बोल भाई बोल। निवृत्ती प्रवृत्ती दोई भेन रेन। शाबास। एकेमेकेरो जमेनी। हा, हा। एकेमेकेरो जमेनी, वो जमेनी बुडकाती। जेन रूपेन लायन लागो भाव भगती। जेन रूपेन लायन लागो भाव भगती। ओ हो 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 हो। निवृत्ती बाई मोठ रे। शाबास। आणि प्रवृत्ती नानकी रे। अरे वा। प्रवृत्ती जको दिकायन सुंदर रे। हा। आणि निवृत्ती दिकायन मारसरीक रे। अरे वा। काळ सांभळ बाई रे। शाबास। आणि आजकाल जमानो म देखरो छु म कती बी, हा। सुंदर छोरी चाये केरेच। वा। आ हा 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 हा। हा। असो माल चाये केरेच की कच मत। हा। पण वोर माई काई छ कोई देखरे कोनी लोक। कोनी, कोनी रे। पच मनु राजा। हा। वोरो चेहरा देख लिदो। शाबास। वोरो रूप देख लिदो। हवा। आणि वोर सौ फरको। हा। आणि निवृत्तीन अरे वा। नापरवा करनाको। वा, वा, वा। पण निवृत्ती काई किदी? काई रा? काई करू को लागो? हवा। ए दोई जणार माई काई जमेनी मारो को लागो। जमेनी, जमेनी। मन काई कनाईच आचो बोलेनी। हवा। कनाई मन सदेर देखेनी को लागो। अरे वा, वा, वा। आणि अब म काई करू को लागो, ई हा। गाम छोड दू। छोड दू। वो मनु राजार दी राज्य छ। हा। एक निरंजनपूर। शाबास। आणि एक कायापूर। अरे वा, वा, वा। एक कायापूर। हा। आणि एक निरंजनपूर। शाबास। कायापुरेरे माई प्रवृत्ती रेन। बोल, बोल। निरंजनपुरेरे माई, हा, निवृत्ती रेन। हा, हा, हा। दोई भेनेरो जमेनी, वो जमेनी बुडकाती। जेन रूपेन लायन लागो भाव भगती। जेन रूपेन लायन लागो भाव भगती। हो, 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 हो। दोईर वाटणी कर दिनो। वा। निवृत्ती आणि प्रवृत्ती रे। तू र क लागो निरंजनपुरेम। हवा। आणि येन नानकीन रकाडा क लागो कायापुरेम। वा। मग का केरोच की देव कत मळच आपणेन। शाबास। पण कायापुरेम प्रवृत्ती। हा। आणि निरंजनपुरेम निवृत्ती। शाबास। पण आपणो निवृत्ती कंती हा। देव हाचा। अरे वा, वा, का, वा। प्रवृत्ती कंती देव हाचा। ऊ देखा। हाई देखू लागी। नी तो आपण गत काई हे जाय? आहा। एक डोकरीन डोकरा, एक पोतो ह्यो। शाबास। ओ पोतेर दोई येन मुंडो चुमा। हाव। शाळान वाट लगाय रवणा। हाव। डोकरी आन मट मट मुंडो चुमलं। चुमलं। आणि डोकरा येतानी गट गट मुंडो चुमलं। शाबास। वो छोरार गाल सुजी आयला। हा। आणि पच्चम वाट लगाव शाळान। जो, जो। जना एकदम छोरा के लागो। हा बा। सुभाष। हा। छोरा के लागो, दादी। दादी। दादा। आहा। तू कुणसो तो एक गाल चुम के लागो। शाबास। हम दोई दोई चुमते हिंडाचा। हा, हा। दादा के लागो, तू एक गाल चुम। हा। आणि दादीन के लागो, तू एक गाल चुम। तू एक गाल चुम। शाबास। म्हणजे मारे गालेन धक्को न लागणू के लागो। वा रे वा। पण ठीक छ, जमणो गाल के लागो। हा। दादान। दादान। आणि डावो गाल जको के लागो दादी। दादीन। पण डोकरा उठ। हा। आणि जमणो गाल चुम। चुमलं। आणि दादी उठ। हा। आणि डावो गाल चुम। शाबास। चुमता, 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 चुमता काही दाड, एक दाड डोकरा जमणो गाल भूलच गो। भूलच गो। भूल पडरेचा हा। हा। कारण बरबाद हेरेचा। शाबास। डोकरा भूलताई डावो गाल चुम लिदो। वा रे वा वा वा। डावो गाल चुम लिदो जना छोरा काई कच? हा? बापू मरगो रे के लागो। आई ते। मार दादा के लागो, मार दादीर गाल चुम लिदो। म्हणजे डावो गाल दादीर रे नी? हा म्हणे। दादी चुमेरो? हा। डावो चुमती हेनी रे। हा, हा। हा। जमेनी। ये वाटणीन मेलो जको चुमून लागेस बाप। वा, वा, वा। हा? हा, वा। डावो छोरा बरकायो, मार दादीर गाल मार दादा चुम लिदो के लागो। लोक से गोळा, काई डंगरा सरीको सीताराम महाराज बडा के लागो, चालतो होईनी बेटा सदेती। हा, वा। आणि डोकरीर गाल चुमतो हिंडच के लागो ई। वा, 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 वा। पण से लोक गोळा हेगे नी रे के लागो, तोन कळेनी काई जरा, कारण बुडो हेगो के लागो, 70-80 वर्ष हेगे। हा। डोकरीर गाल का चुमरोची, तार छोरा केरोच नी पोतो के लागो। कशेन चुमरोची? हनु कोनी रे भा के लागो। हा बा। म भूलतानी के लागो, डावो गाल डोकरीरो हेतो के लागो। हा। जको चुम लिदो करन छोरा केरोच के लागो। हनु हमने चक्कर खारेचा। शाबास। चक्करे माईती निकळे सारू भजन छ भेन काही। हवनी, हवनी। कारण तो भजन केरोच। हा, हा। हा, कारण केरी, शन केरी निवरती, जन रूपेन लायन लागो भाव भगती, जन रूपेन लायन लागो भाव भगती। ओ राजे मळगो निवृत्तीन। बोल भाई बोल। काही दनेरी बाई गरोदर रेन। अरे पछे। गरोदर हेती बाई। हा बा। जना निरंजनपुरेम चली गी। क्या बात। काही दनेरे माई गरोदर रेन। वा भाई वा। 10-12 बेटा। बोल, बोला। 10-12 बेटी बेटा आये जन्मेन। भाव भक्ती। जन रूपेन लायन लागो भाव भक्ती। हो, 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 हो। निरंजनपुरेर माई। शाबास। प्रसूती ही निवृत्ती। वा। छो छोरी अन छो छोरा। वा रे वा, एक डझन। एक डझन। वा। आणि एवढी देख। प्रवृत्ती प्रसूत ही। हाव। वणई भरपूर बेट बेटा। बेट रे। जना अब ये दोई माईती निवृत्ती शाबास। आणि परवर्ती। वा, वा, वा। ये दोई माईती देव बनायवाळा कुणस बाई छ? हा। देव पावायासी गेलो. माझा मीच देव झालो. हा, हमारो पांडू, काय वडलेर नाम काय रे? हा, पांडुरंग रुपला चव्हाण, हमारो मावस भाऊ, रेवाळो सांगवी तांडा, इनु सोबती 101 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। का केरो छू म? हा। हा, की दोई पैकी आपणेन देव हेरो कुणसो मार्ग छ? अरे वा वा वा। मार्ग आपणेन शोधे सारू, मार्ग जया कळे भाव भक्ती बळे, शाबास। आणि जगाची या मेळे न दिसती, अरे वा। दिसती जनिवनी प्रत्येक लोचनी, वा। आणि एका जनार्दनी वळखिला। वा, वा। हमार डोकरी जुने गीतेर माई वळखती ती हमनेन देव हे सारू। हा वा। पण हमनेन आवडी जवानी चली गी, शाबास। तो हमनेन भगवान कोनी कोनी। कोनी, कोनी र। आठ छपाकली नव दरवाजा, आठ छपाकली नव दरवाजा। आठ छपाकली नव दरवाजा, आठ छपाकली नव दरवाजा। काही दसावे माझा पारो चोर चोर मन जा। टोपी वाळो रे, काही दसावे माझा पारो। न शिकी साकी डोकरी। शाबास। न कनाई शाळाम कोनी गी। अरे वा। कती काई कोनी किदी। हा, हा। पण आध्यात्मिक गीत बोली ऊ। वा। भगवानेन दिटी ऊ कच्छ जोको। हव, हव। काई की ऊ? काई रा? आठ। हा। आठच पाकळी। आठ, अष्ट पाकोळी। शाबास। पिंड ब्रह्मांडीर माई छ। अरे वा। अष्ट पाकोळी। हा। आठच पाकळी, नऊ दरवाजा। नऊ दरवाजा। 10वेम जपरो चोर, चोर म्हणजे आहाल। टोपी वाळो रे। वाळो रे। आबेर बाई ऊन ये गीत आईनी। आईनी, आईनी। हा, हा। आबेर गीत म्हणजे वेगळेच। अलग गीत छ महाराज। अष्ट पाकोळी शरीर पैदा ह्योची। अरे बाबा। तो एर माई नऊ दरवाजा। हवा। आणि 10वेम भगवान छ, पण खिडकी खोले सारू। हा। केन बलावणू लागेच, केन बलावणू? लागेच। करतानी तो भजने माईन संदेश देर छ आपणेन ये जनताना की आपुल्या हिता जोयसे जागता। धन्य माता पिता तयाचिया। अरे सर्रात पकडला न काही नाही सापडला, हेनु नाही चाय। अरे वा, वा, वा। की आपण भजने सारू व्हायचा, आपणे शब्देती। हा। काहीतरी लोकूर भलो होई चाय। भलो होई। ये चार पाचशे लोक बेटे छ। हा। 100-200 माटी, शाबास। 100-200 बाई छ। शाबास। एर माईन दी लोकून जरी भजन कळगो। हा, तो वेगो भजन। तो हो काय भजन? दे दो एन पिसा मोजन महाराज ना। पिसा काही आपणी घरी वाते सुभाष। हा। पिसारो काही छेनी सवाल। शाबास। करतानी जीवनेर माई आतानी। हा। की आपणेन काही तोही कळी चाय, कळी चाय। अन कळाय सारू भजन छ, कळाय सारू। भजन। आणि ई देव धुंडे सारू। शाबास। आपणेन निवृत्ती साहू जाऊ लागी, निवृत्ती साहू। जाणू लागी। आणि निवृत्ती साहू जातानी। हा। निवृत्ती केरी बोध बेटान। हा, हा, हा। ओता जो रे तू ज्ञानेन लेन। भाई बोल। भारी अवघड छ। भारी अवघड छ ऊ 10वी खिडकी। जना रुपेन लायन लागो भाव भगती। जना रुपेन लायन लागो भाव भगती। ओ निवृत्ती केरी बोध बेटान। रूडी जो रे तू ज्ञानेन लेन। भारी अवघड छ, भारी अवघड छ यू 10वी खिडकी। जना रुपेन लायन लागो भाव भगती। जना रुपेन लायन लागो भाव भगती। हो, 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 हो। ई भजन मार जवानीरो छ। हमारो चंद्रकांत नंगारा वजाव। जना जवानीर माई भजन करतो तो ई। शाबास। भारी अवघड छ 10वी खिडकी। हव। काई? हा। निवृत्ती केरी बोध बेटान। वा रे वा। म्हणजे मार्ग दया कळे भाव भक्ती बळे। शाबास। निवृत्ती केरी बोध बेटान। हा। जल्दी जो बेटा ज्ञानेन लेन। वा रे वा वा वा। अन वत। हा। भारी अवघड छ, भारी अवघड छ। शाबास। 10वी खिडकी। हा। अन उटेनी रे ज्ञान तमार बोलेती। वा रे वा। तमार बोले माई रस आहे। शाबास। तमार बोलेर माई मया छ। वा रे। तमार बोलेर माई दया छ। दया छ। तमार बोलेर माई भक्ती छ। वा। जना ज्ञान उठिये, ज्ञान। उठिये। आणि ज्ञान उठे स्वाई। हा बा। देव हे सकेनी, देव हे। सकेनी। कारण भजन छ। हा, हा। सडा भगतीरो सळेगार जीवडा। सडा भगतीरो सळेगार जीवडा। सडा भगतीरो सळेगार जीवडा। लगा भगतीरो सळेगार जीवडा। भाव बिन भक्ती न भक्ती बिन मुक्ती। बळे बिन शक्ती न बोलू नाही कती। हानु संत केरे बारे बार। भगतीरो सळेगार। ए जडा भगतीरो सळेगार। जडा भगतीरो सळेगार जीवडा। भाव विन भक्ती न भक्ती बिना मुक्ती। शक्ती न बोलू नाही कती। वा रे भाई वा। हानू संत जाताय बारे बार जीवडा। चढा भगतीरो सळगार। भक्ती कीदो सेवा भाया हिंड फरताणी। बोल, बोल। धपे पर धप मेली याडी सगुणी। हा, हा, हा। हानू संत जाताय बारे बार। हा, भगतीरो सळगार। भक्ती म्हणजे काई ज्ञानी सतपदवानी। बोल, बोल। संबुद्धी संभावना मुंडाग मेले ताणी। वा, वा। हानू साधू जाता रे बारे बार मळग्या। चढा भगतीरो सळगार जीवडा। आहो। माटीच भक्ती कोण असो काई छेनी बाई, तम बी भक्ती करो। शाबास। भक्ती बिना मुक्ती मळेनी। हा। तमार कतराई पिदाडी हणू। वा। कतराई तमनेन कुटतो हणू। हव। तमनेन कतराई भांडतो हणू। हव। तमार कन एक औषध छ। छ। आणि वो औषध के सारू आयो छू मा। वा रे वा, वा, वा। वो औषध जर तम वरो प्रयोग करन दिटी। देख लीधी। माटी दारू छोड दस। छोडच, छोडच। सांगी तांडेर माई अंगेरनी दारूवाळ रे कोनी आपलो। हा, हा। मारेच नी। उदे। आ, ये सांगवी तांडेम बाई मनक्या अतरा सुख। हा। हमार तांडेम छेई। छेनी, छेनी। ई सांगवी तांडो बारामती हिमलोच बारामती। वा रे वा। ये फक्त आकीती चमकावच लोकून। हव। हातेती चमकायनी। शाबास। कधी कधी वाया नातराम घणेच खरमस्ती नाव घेतो। हा। हेनु। आणि से भक्तिवान लोक छे। वा रे वा वा। आणि भक्ती कंती मुक्ती म्हणून मळीच। शाबास। तम बी भक्ती करो या। हा। भक्ती म्हणजे काय? शाबास। चढा भगतीरो सळगार जीवडा। चढा भगतीरो सळगार। भक्ती विना पशु ज्ञानी कशासी वाढला? संत विने नेले कसे नाही ज्ञानी त्याला। हानू साधू जाताय बारे बार। प्रताप पोलीस, मुंबई पोलीस, इनु सावती 51 रुपया पारितोषिक आणि मच्छिंद्र चव्हाण शिक्षक, रायगड, मार वळख सोनाच। हा, तो उनु सावती, दोई सावती 51-51 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। आणि उनुर सातोम सात अनिल बळीराम पवार, इनु सावती 101 रुपया पारितोषिक आणि दिलीप तुकाराम जाधव, रामापूर तांडा, इनु सावती 101 रुपया पारितोषिक आणि उनुर सातोम सात संतोष शिवाजी राठोड, सरपंच, इनु सावती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करतानी, ए भिया, आहा। चढा भगतीरो सळगार जीवडा। चढा भगतीरो सळगार। भक्ती विना पशु ज्ञानी कशासी वाढला? बोल, बोल। संता विना नेले कसे नाही ज्ञानी त्याला। हा, हा, हा। ई संतेरी तकार जीवडा। चढा भगतीरो सळगार। आपण जर गोची खाऊ कर्या। शाबास। एक बाई काई किदी? हा। जांब वेचरी जांब। वा। जांब वेचरी। हा, वा। भले मोठे जांब रे, पाव पाव किलो। शाबास। जांब वेचरी, 5-5 रुपयान जांब, 5 रुपयान जांब केरी। वा, वा। एक मार सरीको हुबो रो होत। हा, वा। अन हुबो हुबो अन जाम खार उसावगी। शाबास। 5 रुपया देना के रन जाम खालेर। खालेर। पण ई काई केतो बेटा के लागो, म कसेन खाऊं? हव। पिसा कसेन दूं? हा। आपण काई करणू के लागो? हा। दुसरं जाम ल जना कोरी पिसा लेरोळा पर मुंडो फेरच के लागो। आपण एक पाळी ना जाणू। वटा लेणू के लागो। चोट्टा लोकूर धंदा छे। हव, हव। उ कोरी पर देखेरो नी जाम वटायेर। एकच वेगो। एकच वेगो। हा। जाम वटान असो भोंगाळो केची क। शाबास। पण कोरी हरसळ रे बाबू भाऊजी। हा। कोरी हरसळ रे। वा। कोरी उठी। हा। चप्पल घाली दी। शाबास। पिसा से छोड दिनी, डाल छोड दिनी ना असो दाबी केची क। असो दाबी तो बाजार मार्केटेम जान पकडी दी। शाबास रे। असो चपल्याती मारी। हा। असो चपल्याती मारी। बंबाट। चप्पल तुटे ताणी मारी। अरे वा, वा, वा। चप्पल तुटगो। हा। कोरी छोड देन डगर गयो होतो। चलेगी। जना वोतेर बाजार मार्केटेम लोक केला, नी रे, ओ। मंगिया, हा? एक जांबे सरू अतरा मार खायची तू? अतरा चपलेती मार खारोची? हा? तारकन काई ज्ञान फिन छ कोनी के लागो? अरे वा। तोन काई बुद्धी मुद्धी छ कोनी के लागो? शाबास। जना ऊ काई केरो? हा। वा रे वा। वा। मारो काई गयो के लागो? हवनी। तारो काई गयो न वोरो काई गयो? वोरो काई? वोरो चप्पल तुटगो के लागो। होऊ दे। अतरा नसर लोक छ रे आपणे देशेर माई। वा, वा। पण इनून भक्ती कना कळ। शाबास। भावविन भक्ती, भक्तिविन मुक्ती। शाबास। बळेविन शक्ती बोलू नये। बोलू नये। ई मनक्या भक्तिरो शणगार छ। शाबास। ये पर भक्तिरो शणगार जर हेगो। हा। तम डांबरेन देखो, हावे रोडेन। वा रे वा। एक चिरा भाटा रोप दचन ओन डांबरेर चुनो लगाडन डांबरेर कण दोरी मार दच। हव। तम ओन हात लगान देखो। जमेनी। आपणे समाजेम कतराई लढाई हे जाय। हा। कतराई मातो फोन लागे तो कोई आपण दखल लच काई? लेनी। मरे मराय मनक्यार पुतळान तम हात लगान देखो। उदे। देव हेमलेच नी हो। हवनी। मरे मराय पुतळान, छत्रपती शिवाजीर पुतळान निस्ता तम आंगळी लगाडन देखो। आंगळी लगाडो। तमने आयुष्यम छुटे देईन लोक। आहा। देव पाहावयासी गेलो आणि माझाच मी देव झालो। शाबास। ए भिया, चढा भगतीरो सळगार जीवडा। चढा भगतीरो सळगार जीवडा। अरे सेवा भाया भक्ती कीदो हिंड फरताणी। बोल, बोल। धपे पर धप मेली याडी सगुणी। वा भाई वा। हानु संत जताय बारे बार जीवडा। चढा भगतीरो सळगार जीवडा। जायवा। अरे सेवा भाया भक्ती कीदो हिंड फरताणी। ए वा रे भाई बोल। धप पर धप मेली याडी सगुणी। हा, हा, हा। हानु साधू केरे बारे बार जीवडा। चढा भगतीरो सळगार जीवडा। आपणे माईरो गोरमाटी भीमा नायकेर छोरा। शाबास। सतपतवाणी। अरे वा। सतपतवाणी भीमा नायके कन सतवाणी। हा। धर्मणी याडी कन सतवाणी। अरे वा। दोईर माई भगवान जन्म लिदो। लिदो, लिदो रे। निस्ता हिंड फरताणी भक्ती किदो। शाबास। धपे धप मेली याडी सगुणी। हा। 42 कुळेरो उद्धार करन मेल दिनो। वा रे वा, वा। आज भी तम पोराम जान देखो। शाबास। पिसाच पिसा। हा। वो पोरार लोक आंग आंग धासणू, उनु लार लार पिसा धासस। रामराव बापू आंग आंग धासा। हा, बरे। लार लार पिसा। पिसा। नवमीर देखा हम तो पिसा चार चार मनक्या पोताम कोचेन रे। शाबास। पण देव केती हो? केती। ई तो वळकेर छेनी आपणे। वा रे वा। देव केती हो? हा वा। पछ आपणे देव जर बणेर हेणू, शाबास। तो भक्तिरो शणगार चढा, भक्तिरो शणगार। आणि भक्तिरो शणगार चढाय सारू, आहा। उ कत कत कु पेरू लागच, जना निवृत्ती कन जाऊ लागच। वा रे वा। निवृत्तीर बेटा हा। आणि बेटी, शाबास। इनुती संगत करू लागी। हवा। जू संतेर संगत करेर छ, जू उनुती संगत करो। हवा। आपणेन संगत जको परवरती लाग मेली छ। शाबास। काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, ई संगत छ। शाबास। ये संगतेती हम होटो पडरे छा, ये संगतेती होटो पडरे। पण संत यूं तो जता रे छ नी, अरे बाबा। असल से करना दोस्ती, वो कहाँ भी नहीं दिखती, और सोने की पीपी पित्तल में नहीं छुपती।